जय जोहार संगवारी हो। त आज मैं ह बनाए हव रसगुल्ला। आज के दिन बहुत खास हे, काबर आज एखर जन्मदिन हे अउ अपन जन्मदिन ला एह मनावय नहीं, त मैं सोचेंव के मही एखर जन्मदिन म कुछ मीठा बना के खवा दंव, अइसे कहिके। त संगवारी हो, एक नंबर मैं टेस्टी टेस्टी रसगुल्ला बनाए हव। अइसनहा पहली बार बनाए हव संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कइसे बने हवय। त ये देखा संगवारी हो, हमर रसगुल्ला ला एकदम बड़े-बड़े बनाए हव मैं हा। अउ एक ठा खास रसगुल्ला मैं आप मन ला देखावत हव, सबसे बड़े, जेला मैं एकरे बर बनाए हव संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, हमर रसगुल्ला ला कइसे लगत हवय, एकदम मस्त दिखत हवय, देख के तो लालच आवत हवय। अउ चलो, जेखर बर्थडे, मैं आप मन ला ओखर का रिएक्शन हवय देखात हव मैं आप मन ला संगवारी हो। नस नस मा बसा हूँ तोर महक ला। का खुशी मनाए हस? तोर जन्मदिन के बनाए हव। देखो संगवारी हो, मैं जन्मदिन ला मैं मनाओ नहीं, ये जबरदस्ती आके बना दिस। अउ इतना बड़ा रसगुल्ला बनाए संगवारी हो, मैं कभी देखे नहीं हूँ। अउ जतका बड़ मुंह नहीं है, उतका बड़ रसगुल्ला। अब बता, कइसे खाऊं, इही खवाहूं संगवारी। अरे बर्थडे तय भाई, जन्मदिन नहीं मनावस त केक के जगह मैं ह का करे हव, एक ठा बड़े रसगुल्ला बना दे हव। हाँ, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद मोर जन्मदिन ला खास बनाए बर। Thank you, thank you. कई घंटा खोजत रहे हव संगवारी हो, कहाँ गे करके। अब मैं हा पूरा छानबीन कर डरे हव, पूरा घर ला पूरा तलाश कर डरे हव, मिलबे नहीं करत रहिस हे। अब पता चलिस कि बहुत कई घंटा तक के किचन ला बंद करके ये मोर बर रसगुल्ला बनात रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, आज ए देखो, मैं हा देखात हव आप मन ला कतका बड़े बने हे रसगुल्ला, अउ काखर काखर मुंह में पानी आथे, जरूर बताहू। मोर जन्मदिन ला खास बनाए बर ए का उपद्रव करत रहिस हे। ए दे संगवारी हो, बहुत बड़े बनाए हव रसगुल्ला, अतके बड़ बड़ बनाए हव सब ला। देखा था संगवारी हो, एकर मुंह अतका बड़, ये खुद रसगुल्ला हे। देखा संगवारी हो, एकर पूरा ओंठ ला देखा, एकर मुंह देखा, दोनों एक बराबर हे। अब बता, अतका बड़ ला मैं कइसे खाऊं? उहू शर्त लगा हे, एके बार में खाना हे कहिके। बता, तब ये जन्मदिन में खास होही, अइसे नहीं होवय। हाँ। तभे दोबारा तोर जन्मदिन मनाबो, नहीं तो नहीं मनाबो। ये बहुत हरानी संगवारी हो, अब मोर भागे ल पड़ही।